चलिए बड़ी ही सुंदर हमने के लयदार कलाकार पीके राठौर जी, बड़ भैया मुन्ना मतलबी जी, यहाँ सब के देख के हमने के कुछ गाई ले अच्छा है बजाई ले। हमरा बुझाता कि जीवन में ना जवानी में पहला बेर हैसन मंच हैसन महफिल इतना सुंदर व्यवस्था। हम आभार व्यक्त करब के कमेटी के बड़ भैया हमने के रामबाबू रंजन जी के कि यहाँ के सौजन्य से हैसन मंच पर हमनी जैसन मैदान के खड़ा होकर रुआ सब के बीच में बोले के मौका मिल गई। एकरा खातिर हम चरण में रुआ कोटि कोटि पौलगी करब और रुआ से आजीवन आशीर्वाद के अपेक्षा रही। तूफानी भैया का कहे के भाई यहाँ के तो जोड़ा ना हो। ये घोड़ा हमेशा रेसे में रहेला। हेलो वाह, बड़ी सुंदर एगो हमरे गीत रहे, हमरा संस्था के गीत रहे, उस हमरा संस्था के गीत रहे यानी कि तूफान म्यूजिक वर्ल्ड कंपनी से रिलीज भई रहे और वो गीत के हमरा गोलू रजा जी गावतने। हालांकि ऑब्जेक्शन कोनो हम ना कहने, बड़ी सुंदर गीत रहे कि आठान करली हो चितान करली काहे खातिर वो अपना पति से कहता रहे और अपने पति से कहती कि ये राजा जी ये हमर धन तू हमरा खातिर का कहले बारो। वह पति देव जी कहता रहे कि सुनो तेरा खातिर हम का ना कहने, तोहरे खातिर हम बाहर जाके कमाता नहीं आ जब हम घरे आवत ने तो तू रूस जाता रू मुंह फुला लेता रू। तो करपति जोन बाके अपना यार से कहता रहे काठान करली हो चितान करली आ काहे खातिर कि जब सैया जो है से जे पसमान तो गोरिया ठान करली। जो है से जे पसमान तो गोरिया ठान करली। अठान करली हो चितान करली जब सैया जो है से जे पसमान तो गोरिया ठान करली। पति देव कहता रहे अपना यार से कि का कहिए तूफानी भैया बीबी जोन बा के हमर बड़ा बाउर मिल गइल भैया कि रूसी फूली धनिया सुतेली पे तकुनिया रूसी फूली धनिया सुतेली पे तकुनिया रूसी फूली धनिया सुतेली पे तकुनिया कि हई कुआरे पक बिगड़ल बबुनिया हई कुआरे पक बिगड़ल बबुनिया। इनका हंसी पर मत जाई सब है ए तूफानी भैया तो एकर छोड़ी लेखा चलेला जबान की गोरिया ठान करली।
बहुत बहुत धन्यवाद।